सुरमारी ही वाक़ियो 650 साल अॻु सिंध जे वारियासे परगणे थर में वजूद में आयो। हमीर उर्फ उमर सूमरो अमरकोट में सूमरन जो आख़िरी बादशाह हुयो, जंहिंखे कुझु कुधन कमनि जी इल्लत हुई, जंहिं करे हिन जो राज हिन खां ख़ौफ़ में वरतल हो। उहे माण्हू जेके थर में वसोग ते भाड़ींदा हुआ ऐं माल पालींदा हुआ, से गुरबत बावजूद साफ़ सुथरी ज़िंदगी घारींदा हुया। ही मारवाड़ा मेहमान नवाज़, ॿियाईअ खां पाक, सियासी मामरनि खां बेख़बर ऐं कॾहिं बि कंहिं इक़्तिदार धणीअ जी हाज़िरी कोन भरींदा हुआ। मारुई थर जी मलीर में रहंदड़ मारवाड़नि जी न्याणी हुई, जेका पंहिंजे हुस्न जी हाक कारण घणी मशहूर हुई। मारुईअ जो मंगणो संदसि हिकु अज़ीज़ खेत सां थियल हो, जंहिंसां मारुईअ खे घणो चाह हुयो। फोग पंहिंजे बदिले जी बाहि उझाइण लाइ हिकु ॾींहुं उमर बादशाह खे हिरखाए साण करे उमर बादशाह ऐं फोग मारुईअ जो ॻोठ ॿिनि तेज़ रफ़्तार उठनि ते चढ़ी पहुता। फोग खे ख़बर हुई त मारुई कहिड़े वक़्तु खूह तां पाणी भरे ईंदी आहे। ही ॿई सिधो खूह ते पहुता ऐं इत्तफ़ाक़ सां मारुई पंहिंजे साहेड़ियुनि सां खूह मां पाणी थे भरियो। उमर उठ तां लही मारुईअ खे पाणी पीआरण जी मिंथ कई। मारुई उमर खे परदेसी मुसाफ़िर सम्झंदे हिन जी मिंथ मञी ऐं जीअं ई हूअ उमर जे वेझो आई, उमर हिन खे खंभे उठ ते चाढ़ियो ऐं जल्दी अमरकोट तरफ़ रवानो थियो। ऐं उते पहुची हिन खे पंहिंजे महल में कैद कयईं। महले मादी मारुई डिठियम मुहमलू। Mari is restless in palace. Her face is drawn. अणे भा न करे सूह विञायस सूर। She oils not her dry hair, her beauty. Suffering has marred. पयस लोह लतीफ चे लथ्यस को कपूर। She is in chance bereft of all joys and laughs. चित जनिया जाचूर से मुखी मर्क न कंदियूं। Those with wounded hearts find no relief in dressing their locks. मुमारा सी लधी उलोय मिला मारू। उमर मारुईअ खे मुख़्तलिफ़ हीलनि बहाननि सां शादी करण ते राज़ी करण जी कोशिश कंदो रहियो। सोन बराबर सगड़ा मुखे बाहुन बधाऊं। सोन बराबर सगड़ा मुखी बाहुन बधाऊं। उमर जो
पटकीअ पहिरियां सुमरा लॻी ॾखण जी हीर मारू मुंहिंजा वीर लॻी ॾखण जी हीर मारू मुंहिंजा वीर ऐं हिते बंद में बंदियां ऐं हिते बंद में बंदियां ॾखण जी हीर मारू मुंहिंजा वीर लॻी ॾखण जी हीर मारू मुंहिंजा वीर ऐं हिते बंद में बंदियां अलाह ऐं हिते बंद में बंदियां लॻी ॾखण जी हीर भलो मियां पट पहिरीं जिसकी लगी पट पहिरीं जिसकी लगी ओ लोया पानी लीर मारू मुंहिंजा वीर हो ओ लोया पानी लीर मारू मुंहिंजा वीर ऐं हिते बंद में बंदियां बंद में बंदियाणी आया लॻी ॾखण जी हीर भलो मियां मुंहिंजे जूं चमली मुंहिंजे जूं चमली मुंहिंजे जूं चमली ओ खुलियो पियनि खीर मारू मुंहिंजा वीर ओ खुलियो पियनि खीर मारू मुंहिंजा वीर ऐं हिते बंद में बंदियाणी ऐं हिते बंद में बंदियाणी आया लॻी ॾखण जी हीर मारू मुंहिंजा वीर लॻी ॾखण जी हीर मारू मुंहिंजा वीर ऐं हिते बंद में बंदियाणी अलाह ऐं हिते बंद में बंदियाणी मारूअ जी अहिड़ी इनकार ते उमर हिन खे झुकाइण लाइ हिन ते ॾाढो कयो पर मारूई न झुकी उमर मारूअ खे मुख़्तलिफ़ लालचूं ऐं ताना बि ॾींदो रहियो पर आख़िरकार मारूअ जी लॼ सांढण ऐं पंहिंजे माण्हुनि सां वफ़ादारीअ खे ॾिसी उमर मारूअ जे बिरादरीअ खे नियापो कयो ऐं मारूअड़नि खे पंहिंजी न्याणी वापसि कयाईं उमर बादशाह जो हर हीलो वसीलो मारूअ जी गैरत पाक दामनी ऐं हुब्बुल वतनी अॻियां नाकाम रहियो ऐं मारूअ जे अॻियां बादशाह खे शिकस्त खाइणी पई बंदे ॿिया करार असां लोचूं लोह में मथे तन तरार सदा सांघीअड़नि जी
अला